रउआ देख सकतनी यहाँ के राजद नेता मदन यादव जी बनी आजा आग लाग रहा पूरा मौजा में जन जी 450 बीघा जर के खाक हो गई बा। कतने लोग दर्द से पीड़ित बड़े आ रोवत लो 80 बीघा हाल आ रोवत लो तड़पत लो जन जी जे कर्जा काट के ऋण क के जैसे भी एक एक रुपया अपना खेती में लगाओ लो आ 6 महीना से मेहनत करता लो। ठंडा होके इतना ठंडी में भी खेत पटवता लो मेहनत करता लो आ जब फल पावे के भइल तब सब जड़ के राखो गइल। खाए के बेरा भइल त छिपा में से लोग खींच लियो आग साला ऐसन भइल की जे भी भोजपुर 24 जे देखता हमनी के बहरनपुर में हमनी के खड़ा बनी जा शाहपुर विधानसभा ई क्षेत्र पड़ेला आ बहुत दुखद मामला बा। हम सुनते ही दौगल अनी हा आ मने दुखद के मने बेटो मरला जैसा हो गई बा। सुन लीजिए नीतीश चाचा जी ऐसा यहाँ के स्थिति भइल बा तो गहना गुड़िया भी बेच के अपन इ लोग लगैले बा। यही आशा में उनकर माई अपन गहना बेच के पटवन उटवन कैले बाड़ी। अब यही गेहूं बेच के अपने बेटी के शादी करे कर रही है। जितना जल्दी होके मने 100-200 घर एकदम उजड़ गई बटुए ई रउआ सब मुआवजा जितना जल्दी देवे के कोशिश करी जा। यदि रउआ सब इतना में ढिलाई करब जा हम जानता नहीं डबल इंजन के सरकार जो बिया ई कान बहिरा हो गई बिया। लेकिन बहिरा हमनी के कान जो है सलाइड से खोले के जानब जा हमनी के राजद के लोग हैं जा। यदि जितना जल्दी ना सुनवाई भइल तो हमनी के रोड जाम करब जा तहार चले ना देहब जा। एसडीओ साहब जे भी पदाधिकारी हैं बटुए बिहार सरकार के कान सुन के सुन ली जा। जितना जल्द हो जितना जल्द हो ए मदन यादव के यहाँ बा ना सुनब जा तो रुआ के एसडीओ साहब हम अवगत करा देता नहीं तो अनुमंडल जो है रुआ हमने के अधिकारी बनी। डीएम साहब यहाँ खातिर रुआ सब बनी रुआ यहाँ के सीएम बनी। यदि जल्दी सुनवाई ना हुई तो हम जिला घेराव करब अनुमंडल घेराव करब। सीओ मैडम सुन ली जितना जल्दी बा जितना आदमी के जितना भी मुआयना कर ली जितना जल्द हो अपन कर्मचारी लेकर अपने लेकर पूरा प्रशासन इस जगह पे आई जाए। जगह मठिया जगह बोलेला ई शायद सब लोग आए। यदि नहीं खत तो हमनी के पूरा तमाम गौरा मौजा है तमाम गौरा मौजा के लोग तमाम शाहपुर के लोग रोआ ऑफिस पर हम क्या जा वो ऑफिस हमार है। जितना भी यहाँ के जमीन के जो डॉक्यूमेंट रखल बा अनुमंडल में वो हमार है। रोआ सबके रेवेन्यू है जमीन के भरले बनी जा। हमारा लड़किन के शादी करे के बटुए यही गेहूं बेच के जितना जल्द हो। अभी देखी लगन के टाइम बा बहुत आशा में खेती लोग कैले रहा माने देखी है 50 बीघा में आगे लागल बा ओकरा के बुतावे खातिर के 100 बीघा। अरे देखी ना हमार घर बिहिया चौरास्ता दोघरा पड़ेला आ हम फोन कैनी अग्निशामक ले। अग्निशामक से तो पहले हम पहुँचनी अग्निशामक से पहले हम पहुँचनी हाँ तो ये तो देखतन ये प्रशासन की हाल बटुए यहाँ के लोग ना रही तो पूरा गांव के गांव साफ हो जाये तो दिया वादा करता रहन सरकार चले ना दे सब दिवाई सब लोग के मिली। पंडित जी यहाँ के एकदम पंडित जी सब खातिर बा जी। हमनी के मांग बा कि एगो 200 लीटर के गाड़ी एजे खड़ा रहतिया। सुनी ना 200 लीटर जौन पानी बा उ दियारा क्षेत्र के बुतावे खातिर बहुत कम बा। ऐसे हमनी के मांग बा पूरा दियारा आदमी के जितना आई जे बा कि हमनी के बड़की गाड़ी एगो श्याम बाबा बांध पर रखल जाए दामोदरपुर जवैनिया नौरांगा एने लछू टोला तक सौंसे दियर बा। आई हमें 200 लीटर के गाड़ी से पानी से काम बुझाई। आई हो दादा तो हम पहले भी रोआ सुनत हो खब जा हमार टीवी माध्यम से चैनल माध्यम से इलेक्ट्रॉनिक मीडिया से सुनत हो खब जा 5 साल से हम चिल्लाता नहीं। हमारा विधानसभा में जे भी प्रतिनिधि बा ये बहुत मैंने यहाँ पर खिलवाड़ कैले बा। हमार विधानसभा अग्निशामक रही जगदीशपुर विधानसभा में शर्म के बात बा छी मर जाके चाहिए सब प्रतिनिधि के अनेकों घटना घटता भइल बटुए बहुत कहीं नहीं के हम दमकल शाहपुर ब्लॉक पे नहीं यूह दमकल शाहपुर ब्लॉक पे छोटकी बिया हमार बूथ चाहिए। हमार आग लगता दामोदरपुर जवैनिया बहरनपुर बूथ चाहे बूथ जौन बा पूरा बूथ यहाँ बीच में चाहिए शाहपुर में। हम मांग करता नहीं ये 5 वर्ष से मांग करता नहीं लेकिन यहाँ के जो भी प्रतिनिधि बा आज तक अपना पेट पर लिख कर दिल
जो भी जो है यहाँ बटुए सब सरासर गलत बटुए जो है यहाँ के प्रतिनिधि के जे लोकसभा जो है यहाँ निकल गई जीत के गोनी जो है हमारे यहाँ विधानसभा फेन आवे वाला बा विधानसभा 10 बार रहल बा लोग पहलू के ओझा जी लोग फेन तिवारी जी रहलन ई कुछ खिलवाड़ यहाँ किसान से होता है एगो नलकूप नहीं खे जो है सब बन बड़ी सन किसान के सुने वाला नहीं कोई सुने वाला नहीं खे किसान के हम साथे बानी सुन ली बिहार सरकार के लोग हाँ ये हम बहुत दिन से चिल्लातनी यहाँ बूथ बहुत होखल जरूरी बा दियारा क्षेत्र में आग लगे दमदौर पर जवैनिया गौरा बहरनपुर अब अग्निशामक रही जगदीशपुर क्षेत्र में विधानसभा में अनुमंडल हो जा रहा है चाहिए कुल नलकूप विभाग सब बन बटुए कोई आनर है लोग बिहार सरकार के लोग आनर में यहाँ देखी जो हो छोटकी गाड़ियों आयल बिया ओकरा में 20 लीटर पानी बा आ ओकरो नोजल काम नहीं के ए भैया हम तो कहते नहीं हमनी के गौरा बाजार पे रही यदि बूथ तो हई समस्या देखे के ना मिलता है 100 बीघा खत्म हो गई बच्चे को कहाँ लोग पाली लोग है इतना दादा आई हो दादा हो देख लो तेरा इमाम भइल बा हो दादा कहूँ खेते खेते लोग टंगाइल बाकी जन जब बढ़िया से बुताइल नहीं एकदम अभी भी गाड़ी देखिए हम गाड़ी फोन कैनी है तो साथे लेके अभी आवत नहीं गाड़ी आई है अभी हमनी के देखनी आ जाओ वही गाड़ी के बाद आई हमारा के कोई अजय कोई जादव बाड़न उहे फोन के तो जल्दी बोला नहीं तो हमके बर्बाद हो गई जा अपन ट्रैक्टर लेके पलाऊ बांध के ना आते तो पूरा गौरा माने आज बाँचल ना रही अब हुआ तो देखा तनी कि पूरा तरह से बुताइल नहीं खे अभी बुताइल नहीं खे पानी नहीं खे अब गाड़ी भी पानी नहीं खे अभी बड़की तनी केहू ट्रैक्टर से काटल बड़की हुआ हम बड़की गाड़ी हुआ हम के माध्यम से और न्यूज के माध्यम से हमनी के सीओ साहब से भैया जे भी सांसद विधायक या सरकार से ये मांग बा कि बड़की गाड़ी बड़की दमकल हमनी के बहरमपुर थाना में मिले के चाहिए ऐसे कि हमनी के जो दिक्कत बा दमकल मिले के ना चाहिए अब दामोदरपुर आग लगी नौरंगा गाड़ी आई जगदीशपुर से तले जोड़ के लहर के खत्म गौरा आग लगल जगदीशपुर से आवे में वहू में सिंगल रास्ता बा जाम बा तो वो अब गाड़ी फंसले रह गई हमनी के लहर के अब अरे सर शाहपुर के लोग हर एक तरह से यहाँ पर एकदम विफल एकदम मने सहायक मने महसूस करता पूरा शाहपुर के लोग पूरा ये सरकार से और यहाँ के प्रतिनिधि से पूरा एकदम तराहीमा में हो गई बड़न जो है 20 बरिस ले यहाँ नया कुछ देखे के ना मिलल हम 5 बरिस ले चिल्लाता नहीं बूथ खातिर तो अग्नि बूथ जो है हमारा शाहपुर विधानसभा में चाहिए हमेशा आग लगे महाराज ये देखे के चीज बटुए हमेशा बाढ़ आवता टीला बांध के लिए लोग आवाज बंद कर दिया फिर चुनाव आवे वाला बा आचार संहिता लग जाई कुछ करे वाला लोग बा ना अब वही 8 दिन पहले टीकापुर बहरनपुर में आग लगा रहा लगभग 8 से 10 घर जरी गई है पूरा ये महाराज पहले दामोदरपुर में जाए के देखे हम ललन चंद्रवंशी की यहाँ के जो भी प्रतिनिधियों खत्म लोग बटुए आज तक बधार में चाहे गांव में कहीं प्रतिनिधि घुसे नहीं हो का समस्या बा कोई पूछले ना होई खाली रोड और नाला से कैला से विकास होई वो नाला भी नहीं खेलोग देते भाई वो तो वार्ड लोग बीडीसी लोग के नाला लोग कहता जो वो गिनवाता लोग प्रतिनिधि लोग तो हमारे है बताइए जिला परिषद के फंड कहाँ गए लोग सब गिरवाता बताइए होई सब हतना जोर गोइल सुनी हम जदी किसान के साथे बानी किसान के सुनी है नहीं किसान के साथे बानी जल्दी जो है हम 1 महीना के टाइम देते नहीं सब लोग के अकाउंट पे पैसा आ जाए के चाहिए नहीं तो पूरा हम जिला चले ना दब अनुमंडल चले ना दब प्रखंड ना चले दब मदन यादव वादा करके जाते रहन किसान के साथ मिलकर धरना प्रदर्शन करब ताला मारब वो ऑफिस हमार रह तमाम किसान के हो तमाम जो है लोग के शाहपुर के लोग ऑफिस ना चले दब देखिए जा गौरा पंचायत के पैक्स अध्यक्ष भी आयल बनी यहाँ से जानब जा कि हाँ आग कैसे लागू है एक निदान हमेशा खातिर का रही आ जौन आदमी के जड़ के सब अनाज खेते में राख हो गई वो आदमी के का उपाय बा वो आदमी साल भर का खोई है देखिए तो बहुत दुखद घटना बा किसान खातिर चूँकि फसल तैयार हो चुका रहा है 2-4 दिन में निश्चित रूप से फसल कट जाए आ किसान के घर में चल जाए उचित लाभ में मिलित लेकिन दुर्भाग्य बा कुछ कहल नहीं जा सकत कि आग कैसे लागल आज तूफान लेखा हवा बा तो एजा के जानता ग्रामीण जनता जौन बा किसान जौन बड़े मेहनत कस किसान अपन मेहनत करके अपन फसल बचावे के प्रयास कैले बड़े जौन जरल तुम जरल जैसे विभिन्न एजा विकास ठाकुर जी बानी उपदेश ठाकुर जी बानी बहुत सारे किसान लोग बा आसपूजन जी बाड़े सब लोग
अपन अपन गाड़ी पर पानी जैसे तैसे ले आके आग के बुतावे में कामयाबी पावल। गाड़ी आवे के पहले लागत है कि आग पर कंट्रोल हो गई बा, उम्मीद बा कि कंट्रोल हो जाई। अब वहीं भी पूरा तरह से जन जेब जे आगे नहीं खे बुताई, ढेर लोग आग खेत में अपना लाते से दबा प्रयास कल जाता कि वो बुत जाओ, मैंने जहाँ बात तहाँ प्रशासन भी चाहिए आ जाके आम जनता के ही सहयोग से आग पर पापू कह पर हम किसान के से निवेदन करम कि हमनी के साल में 2 बार बीमा होला, फसल सहायता जौन हमनी के मांग करी भैया शाम बाबा की। दमकल तो बाटे शाम बाबा के यहाँ हम एहिजा के प्रशासन जिला पदाधिकारी से आग्रह करब कि रिक्वेस्ट बा कि शाहपुर क्षेत्र में बोहरनपुर बांध बा जहाँ दमकल के व्यवस्था कर दिया जाओ, चूँकि 10 दिन में एहिजा खेत निश्चित रूप से कट चुकी है, कट जी है सर 10 दिन में फसल एहिजा चल जाए तो 2 गो दमकल के व्यवस्था रही तो दामोदरपुर से लेके आ पूरा बोहरनपुर लछुटला गौरा सारा क्षेत्र के जौन किसान बाड़े ओकर फसल के सुरक्षा में मदद निश्चित रूप से रही। हम इस सरकार से मांग करत हनी पैक्स के प्रतिनिधि के चलते कि भाई मैं यहाँ जनता के हम प्रतिनिधि बानी, किसान के प्रतिनिधि बानी आ किसान के सहयोग खातिर जरूरी बा कि दमकल के एगो व्यवस्था कल जाओ। छोटा मोटा दमकल है जबा व्यवस्था कल गई बा गौरा फानी पर, जौन वही नुकसान हो गई बा ओकर कैसे भरपाई के तो हम ही कहम कि जौन किसान अपन रबी फसल खरीफ ना हो तो रबी फसल के भी फसल सहायता में फार्म भराला आ बीमा होला। तो हमनी के नीतीश सरकार ये जब व्यवस्था कर दिल बड़े कि अन्य स्टेट में फसल बीमा योजना बा, लेकिन ये जब फसल सहायता योजना के नाम से हमनी के योजना चलावल जाता, जब हम किसान जौन फसल सहायता रबी के फार्म भरले हुए हैं तो खाता पलट डलले हुए हैं तो निश्चित रूप से ओकर लाभ हम दिवावे के प्रयास करम। जे ना डलले हुई ओकर तो सही चल गई, निश्चित रूप से ओकर सरकार व्यवस्था करो कि ओकर बीमा के व्यवस्था बा कि ना। भी कितने लोग लगान पे लेके बोले बा, अभी फसल में देरी बा, गैर रैयत होके चाहे रैयत किसान होके दोनों के फसल सहायता के फार्म भरे के साल में 2 बार खरीफ मौसम और रबी मौसम में निश्चित रूप से वो किसान के अपना फसल के बीमा करा लेवे के चाही ताकि भविष्य में कोनो ढंग के घटना दुर्घटना होके तो ओकर लाभ किसान के बताओ चाहते रौरा चैनल के माध्यम से कि जौन भी गौरा पंचायत के किसान फसल सहायता के फार्म भरले बड़े वो निश्चित रूप से जिला पदाधिकारी के द्वारा स्वीकृत होकर पटना भेजल बा। सहकारिता विभाग से जैसे ही पैसा आई किसान के खाता में RTGS के माध्यम से खाता में आ जाई। रउआ सब देखनी कि गौरा पंचायत के पैक्स अध्यक्ष अपना द्वारा का सहयोग हो सकेला उ बतैनी आ प्रोसेस का बा उ कइल जाई। जा